सियान, अरे का बात हे? अरे का बात ल बताओं भैया, कुछू मछरी कोतरी आजकल मिलत नहीं है, बहुत समस्या है यार। अरे मछरी कोतरी त बाजार में बिसा के ला ना भाई। कैसे नहीं मिलही, मैं देखत हूँ। अरे बड़े मछरी, छोटे मछरी, मंझला मछरी, अरे किसम किसम के मछरी। अरे बिन दिमाग के आदमी, अरे मैं मछरी धरे बर गे रहें, मछरी धरे बर। अरे बिसा के खाना रहतिस त बात अलग हे। अरे मैं खुद मछरी बेचथों, पकड़ पकड़ के लाथों नदिया ले, अउ ओकर बाद बेचथों। अक्कल के दुश्मन नहीं तो। बाजार ले बिसा कथे। बड़े मछरी, छोटे मछरी, मंझला मछरी, निपोर चंदोर मछरी। ये का बात होइस? अरे मैं निपोर चंदोर मछरी कहाँ कहें गा? अरे चुप, बोकला फाट जाही तोर अगर मोर सो कंझट करे त। एक तो इसने दिमाग खराब है मोर, अउ ऊपर से तोर पांच पंचायती। चल जा मेर ले। अरे लगत है आज एकर दिमाग ठीक नहीं है यार, काम धंधा ठीक नहीं चलिस। अरे मछरी वाला काम करथे ना, मछरी नहीं मिलिस, मतलब काम धंधा नहीं चलिस। दिमाग खराब करत हस। अरे यार, सोचना चाहिए, समझना चाहिए। आदमी उदास है कि गुस्सा में है, ओकर से बिजली झन लग। बिजली लगे त फांदा म फिटका होए के पूरा संभावना। गुस्सा के कभू त दू हाथ चार हाथ लगा दिस, त लेहे देहे कुछ नहीं है, अउ दू हाथ पड़ गए। अच्छा बात है का बताथे मोला? अरे ले ना यार, शांत हो जा यार भाई, गए यार, शांत हो जा रे भाई। अरे आज नहीं मिलिस त का हो गए, कल मिलही। अरे कलो नहीं मिलही, टेंशन वाला बात नहीं है, परो दिन मिलही। अउ परो दिन भी नहीं मिलिस त कोई टेंशन नहीं है, नरो दिन मिलही। अरे का बतावे लगा, अरे का गोठियाथस, तू समझ में हवय कि नहीं है? हाँ? अरे आज नहीं मिलिस, काल मिलही, परो दिन मिलही, नरो, अरे का तमाशा है? यानी तैं चाहथस कि मोला कभू मोर काम बूता ठीक से झन चलय, नहीं गा? अरे मोर कहे के मतलब नहीं रहिसे गा, मोर कहे के मतलब रहिसे। अरे तोर कहे सुने ला टार। ए भाई, त बिल्कुल टार तैं, अजी मोर मूड ठीक नहीं है, समझ में आथे कि नहीं आथे? ज्यादा काम कंझट करबे मोर से, त फांदा म फिटका होए के पूरा संभावना है भाई। गोठ बात खतम हो जाही, दुश्मनी चालू हो जाही, दोस्ती के ऐसी की तैसी। अरे सठिया गे हे का निपोर के, आय बाय लठाय गोठियाथे यार। या, आय बाय लठाय काला बोले तैं, हाय? काला बोले? तमाशा बना के रखे हस, तोर काम कर, जा मेर ले निकल। सुन ना गा, ये जगह ककरो ददा के नो है। अब ककरो ददा के छोड़, ककरो भाइयों के नो है। अरे भाइयों के छोड़, ओ नाती छंती बबा कका ककरो नो है। त बैठे रहे मेर, आराम से बैठ, अउ मोर डोंगा ला देखबे, डोंगा मोर बोहाय मत, कोनो लेके जाय मत। मैं आथों घूम घाम के, दिमाग खराब हवय मोर, थोड़ा फ्रेश होही, फ्रेश, दिमाग ला फ्रेश करके आथों मैं। ओ रे दिमाग फ्रेश करैया। अरे फेर आ मैं गोठियात हे। अरे जा गा, जा गा, जा गा, मैं देखा तोर डोंगा ला, कोई ला लेगे ल नहीं दों। तैं एकदम फ्रेश कर अपन दिमाग ला, एकदम फ्रेश। अब हो सके त कपड़ा धोए के साबुन म धो, ज्यादा साफ होही तोर दिमाग हा, हाँ। अरे फेर काम कंझट, तोला रहना है त रही, नहीं त निकल मेर ले। अरे निकला यार, आज का सही में दिमाग खराब नहीं है यार। मारपीट नहीं भाई, फांदा में फिटका हो दे यार, निकला तो मैं। पूरा काम कंझट करके रख दिस दिमाग ला यार।